दू ठन बाई जरूर देबे भगवान। ए काय दीदी, तोर मुड़ी म कइसन काय के बिला हवय अउ जुहा ओ हवय? देखव कि नहीं देखव, निकालव कि नहीं निकालव? निकालो, बिक्कट भरे तुमन तो देखो नहीं। रुक, रुक, रुक। बहिनी बर ले, हाथ ला थोकन फरियार या के रख देवत हई। ए दे, दे रे ढकेला, ए ले दूध खा रहे गौ, कोई कसम से। लाओ, लाओ, देव, देव। ये दे, भगवारो डरे। मारते नहीं रे, तही हो। रुक, रुक, देखत हो दीदी, रुक दे। फिर गारी वारी मत देबे भाई। केदार दिस कहिके। सही हो? हाँ। ए ले धर, ए ले। ए ले धर तोर बटरफ्लाई। ये तो दाग, अतेक बड़ निकालत हस रे। अरे लइका हो, का हो तुमन बाबू? अभी तक ले जुआ देखत हो बेटी। आज 18 दिसंबर हे, बढ़िया पूजा पाठ करके जैत खाम के आबो, अइसे के कहत हो, ते तुमन अभी तक ले तुमन तैयार नहीं हो। आय, थारी लोटा ल तैयार कर लो, आज बढ़िया ध्वजारोहण भी करबो, झंडा चघाबो घासीदास के, त तुमन इसने जुआच ला देखत रहू। तुहर मन के अउ कोई कहीं काम बुता नहीं है बेटी? ले, ले भैया, चिल्ला मत, चल जाबो। ले, चलो, चलो तो, चलो पूजा पाठ करके आओ। बाबू। ओए, बाबू। अरे ते कहाँ चल दे रेस रे पगला? मैं तुमन ला तैयार हो गई हूँ, कहत रहे हूँ बेटा, आज 18 दिसंबर के बढ़िया जैत खाम में जाके, है ना, झंडा चढ़ाबो अउ पूजा पाठ सब फैमिली करके अपन जो भी आशीर्वाद ला पाबो कि कहत हन। अउ हमर दाई के आत्मा शांति मिले। दाई के आत्मा शांति मिले। त चलो थारी वारी लाओ बेटा हो। सुन ना, आय। ये मतलब थारी उरी सजाल कई, हाँ, ठीक है? हाँ। अउ हमन काहे कुछ एती तेती जुगाड़ कर लेथन, हाँ। ओकर बाद एक साथ निकल जाबो। अरे बन जी। पी पा के पूजा मत करू भाई। तुमन पी पा के करथो तन हमन हर नहीं, नहीं बेटी, का करबे, ये तोर भाई च नहीं माने ना। जे दिन पूजा पाठ करे ल जाबो किथन ना, तेहे दिन लेड़िंग भेड़िंग करके पी खा के आ जाथे। तभे तो तोर बर दिमाग खराब हो जाथे रे। तोल पीना नहीं है। नहीं पियो बाबू। बेटा, पूजा पाठ हो जाही, चुपचाप एक पौवा मसाला ला लेबे अउ पी लेबे अउ चुपचाप सूत जाबे। ले, ठीक है ये तो बाबू। पहली से पी के आ जाथस यार। हो जाथे ना गा, बिहनिया, बिहनिया। लेकिन तोर बहिनी कहाथे आज बिल्कुल हाथे नहीं लगाना है कहाथे बेटा। नहीं पियो बाबू। चलो तुमन आरती वारती के तैयारी करो, हमू मन अपन तैयारी करत हन, हाँ। है ना? चल, चल। ले, चल, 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 चल। आरती सज गे दीदी, बाबू मन कहाँ हे, दिखत नहीं है। ए, बाबू। हाँ। आरती सज गे कहा था? चल। आरती सज गे का? हाँ। त चलो, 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 चलो। चलो, ले चलो, चलो, चलो। चलो, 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 चलो। ए बाबू, हाँ? चप्पल ही में उतार लेथन। त तेहे मोला सिखाबे रे। बोले लगथे गा। ले, चलो, चलो। ले चलो। पाँव परत हँव गा पहली शुरू। हाँ, हाँ। बाबू, ओए। आज 18 दिसंबर हे, फेर कइसे आदमी मन कोनो नइ दिखथे गा? आय? पूजा करे बर कोनो नइ आवय गा? हमन अब घर घर के एक कर लेथन ना गा। हमन घर घर के कर लेथन। हाँ। अब गाँव बस्ती के मन कइसे नइ आवय गा? अरे, आहीच ना रे, पहले आरती वारती ल त कर ले। अइसे का? हाँ, हाँ। हमरे शुरुआत हे झन आखिरी ते गा? अरे, शुरुआत हे रे। अइसे? हाँ। चल, चल। चल, हो गए? हो गया, हो गया। ले आरती, सब कोई हाथ लगा लो बेटा, हाथ लगा लो। आ जाओ, आ जाओ, हाथ लगा लो। एक ठन पौवा जरूर दे दे। अबे! काय फेर भाई, तोर मैं बार बार चेताहूँ रे टूरा, तेह ना पूजा पाठ के समय तोल पौवा छे याद आथे रे, ओइल घर में बोल देते ते तोल छोड़ दे रहिते। चल, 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 चल। दू ठन बाई जरूर देबे भगवान। ले ना भैया, बने चुपे चुप। ते चुपचाप रह रे, उल्टा सीधा मत बोले कर पूजा पाठ के समय। ए, ए, बाबू, ओए, बाबू, ओए। एक बोलवा नाचतेन गा। आय? बोलवा नाचतेन। अरे पहले पूजा पाठ ल त कर ले रे, हुम जग दे ले सबो कुछ। चलो, चलो। चलो, ए बाबू, ओए, सुन ना, ओए। गोलो घूम घूम के नाचतेन गा। हाँ, रख दे, एला रख दे, रख दे। ठीक है। पलागी कर लो, पलागी कर लो। हाथ लगा लो, हाथ लगा लो। ये कैसे गोलो घूमथे गा? अरे चुप ना रे। भैया। चल। ले, हो गए, तैयार हो गए? हाँ। ए, सुन ना बाबू। ओए। ये दुनों काय गा? अरे, एक ठन मत पूछे कर रे, यहू देवता धामी रे। एक ठन हमर गुरु बाबा हे, एक ठन हमर गुरु दाई हे। हाँ, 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 ले, चलो, अब तैयार हो ना? बाबू, हाँ। अइसे गोला घूम घूम के नाचबो। हाँ, गोल। ए, आवा ना, आवा, तुहू मन आवा। हाँ, आवा, आवा। तहू मन नाचहू जी? हाँ। तो अइसे करो, हाँ। ले तुमन ह नाचो। का हे बेटा, मैं अपन पारो म नाचत रहेंव रे। अब सियान सामरथ हो गेंव ना, हाँ। तब मोर गोड़ हाथ ह नी चले, त एक कन मैं आराम करत हों, तुमन गोलवा एक कन एक दू गाना म ना। अपन त बता देबे। अरे, अतना मोर शक्ति रहितिस त मिही नहीं नाच डरे रहितेंव रे बेटा। हल्का हल्का। अरे नहीं, ले तुमन गोलवा बना के नाचो बेटा, है ना? ए, बाबू, बाबू। खड़े रही। एमे रही ना, एमे रही ना। ले चल, ठीक है। चलो, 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 कइसे नाचना हे? गोलवा हो, गोलवा हो। ये तो गोलवा हो गया। चलो, चल, अइसे हो, अइसे। ए, रुका, रुका, पहले जय बोला लेथन। हाँ, जय बोला लेथन। बोला लेथन। जय बोला लेथन। बोलो गुरु घासीदास बाबा की जय। जय सतनाम। जय सतनाम। चलो। चलो। ए बाबू, बाबू, ए दिया। भैया, एक ठा अउ मजा नहीं आइस नाचे हन तेहा। एक ठा अउ नाचबो? हाँ। चल, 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 चल। बढ़िया कर। अच्छा, अच्छा ले गाना लगा यार। हाँ। चलो। अरे तुमन नाचते कूदते रहू रे बेटा, हाँ। ते अब घरो डहन जाबो, एकन जयकारा बुला दो, हाँ। फिर घर तरफ जाबो, तहन पान प्रसाद ल अपन खाबो। खाबो। त जय बोला बाबू। बाबू, आनंद आवत रही। जय बोला। बोलो गुरु घासीदास बाबा की जय। ले बेटा, घर से बोला दे रे। जय सतनाम। जय सतनाम। चल, फोटो।